श्याम विजन आराधना प्रेजेंट्स। नमस्कार, जय जगन्नाथ। भाव भक्ति परिसर को आपण मानक स्वागत करुच्ची आपणकर प्रिय चैनल श्याम विजन आराधना तरफ। आसतु आज आलोचना आरंभ करवा से महाप्रभुंकर तथ्य और तत्व को। से दिन शास्त्र स्वीकार करुथिले जे समग्र समुद्र को जदि स्याही करा दिया जाए, काली कर दिया जाए, समग्र तृण माने जदि कलमर लेखनीर भूमिका निर्वाह करती और स्वयं नाद ब्रह्ममयी बागदेवी जदि महाप्रभुंकर गाथा लिखिबा पाई बसंती, महिमा लिखिबा पाई बसंती, तेबे समुद्रर काली सरीजीव, तृणमान असमर्थता परि प्रकाश करिवे, बागदेवी निजर असहायता परि प्रकाश करिवे, किंतु महाप्रभुंकर महिमा को बखणा जाई परिबो नाही। एक कथा शास्त्र स्वीकार करिता माया ताकू अगोचर केमिति बुझिबो ए नर, यह कौन केबे संभव जे आपण महाप्रभुंकर महिमा को चमत्कार भाव में बखाणी दे पारिबे? ये असंभव कारण केवल भक्तिर माध्यम भावग्राही आपण ये भक्तिर शक्ति अनेक। आपण भाव आपण घर आ मंदिर भितर पार्थक्य कौन? सी भी लुहा सीमेंट रड गोड़ी तैयारी होती, पथर रे तैयारी होती, देखी भी तो पथर लुहार तैयारी। जो दिन घरे भक्ति मिसी जीव घर मंदिर आपण खाऊथिबा भात आ महाप्रसाद अन्न भितर पार्थक्य कौन अछि? विज्ञान दृष्टि से कार्बोहाइड्रेट तादेरे कौन से पार्थक्य ना, किंतु जो दिन भात रे भक्ति मिसी जीव से महाप्रसाद। आपण जो पानी पिउछथि ताहा H2O विज्ञान धारा, तेरे पादुक मध्य पार्थक्य कौन ना? पानी रे भक्ति मिसी गले पानी पादुक ही जाए, घरे भक्ति मिसी गले घर मंदिर ही जाए, भात रे भक्ति मिसी गले भात महाप्रसाद ही जाए, पानी रे भक्ति मिसी गले ताहा पादुक ही जाए, देखिबारे भक्ति मिसी गले ताहा दर्शन ही जाए, मागिबारे भक्ति मिसी गले ताहा गुहारी ही जाए, यात्रा रे भक्ति मिसी गले ताहा तीर्थ यात्रा ही जाए, गीत रे भक्ति मिसी गले ताहा प्रार्थना ही जाए, स्वर रे भक्ति मिसी गले ताहा भजन ही जाए, नाच रे भक्ति मिसी गले ताहा कीर्तन ही जाए, कथा रे भक्ति मिसी गले, वचन रे भक्ति मिसी गले ताहा प्रवचन ही जाए। तेणु प्रभु जो मिसी जान ताहा एक दिव्य अनुभव आमको प्रदान करे, ताहा दिव्योत्तर रूपांतरित हुए। ताहा व्यतीत आपण आउ किछि करि परिबे नाही। भक्ति टिकक साउंटिबा आ जे भक्ति न करिछि से दूरेई जाइछि महाप्रभु। सबुरी अंतरजामी गरब गंजन भक्तंक गाली तार मथार चंदन, से सबुरी अंतरजामी, से समस्तिंकर अंतर को जानी पारन, किंतु से गरब गंजन जे भक्ति रे गाली दी से ताको मथार चंदन परि लेपि नै। से दिन श्रीवत्स ब्राह्मणर प्रतीक्षा जितेबेले श्रीवत्स महर्षिंकर भितरे क्रोध सृष्टि कला, निद भांगी गला पर क्रोधान्वित हो महाप्रभुंकर वक्ष को पदाघात कर कौन करिथांते महाप्रभु? आपण जदि से आही थांते कौन करिथांते? आपण प्रतिक्रोध प्रतिक्षेपण करिथांते। महाप्रभु श्रीवत्स ब्राह्मणर पाद को आउंसीबा लगे, कहले आहा केते कष्ट न होइथिबो सते, ये अचल महामेरु आकु पदाघात कले तम कोमल पाद को अनेक कष्ट होइथिबो हे ऋषिवर। ये होची दया तंडिवा शक्ति जार थाई से पुणी क्षमा आचर। तेणु महाप्रभु को भक्ति डाकिबार आवश्यक। ये होची भक्ति कथा अटकी थिला विदेशी बंधुक पाखरे। विदेशी बंधु पचारुथिले जे तम राजांक पाखरे कोन एते अर्थाभाव थिला जे तमे महाप्रभुंकर मूर्ति को काठरे करदेल, गछटे काटी दे। महाप्रभुंकर अपार करुणा, बागदेवींकर आशीर्वाद एक अद्भुत उत्तर से दिन ये अधम रे दासर तुंदरु आस। महाप्रभुंकर कृपा अहेति की करुणा सते जेमिति सीए तांका कथा कहिबा को चाहिथिले, कहले ना ना
ରାଜାଙ୍କ ପାଖରେ ଅର୍ଥାଭାବ ନଥିଲା, ସୁବର୍ଣ୍ଣ ତ ଭଣ୍ଡାର ଅଛି ଆମ ପାଖରେ, ହେଲେ କାହିଁକି କଲ ନା ଏଠି ଏକ ଜୀବନ ତତ୍ଵ ଲୁଚିକି ରହିଛି। କଣ ସେ ଜୀବନ ତତ୍ଵ? ନା ଆପଣ ଗୋଟେ ଡଙ୍ଗା ନଦୀ ପାରି ହେବେ ବା ଗୋଟେ ପୋଖରୀର ଏପାରିକୁ ଆରପାରିକୁ ଯିବେ, ସମୁଦ୍ର ପାରି ହେବେ। କେମିତି ପାରି ହେବେ? ନା ଆପଣଙ୍କୁ ଡଙ୍ଗାଟିଏ ଦରକାର। ଆଜିକାଲି ସିନା ବିଜ୍ଞାନ ଯୁଗରେ ଆପଣ ମାନେ ବୋଟ୍ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ସିପ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଣିଲେଣି, କିନ୍ତୁ ବାସ୍ତବର ଯିବାର ସାଧନ କଣ? ଗୋଟେ ନଈ ବା ପୋଖରୀକୁ ଅତିକ୍ରମ କରିବାର ସାଧନ କଣ? ଡଙ୍ଗାଟି। ସେ ଡଙ୍ଗା ଯଦି ଲୁହାର ହବ, ସେ ଡଙ୍ଗା ଯଦି ପଥରର ହବ, ସେ ଡଙ୍ଗା ଯଦି ଅଲଗା କୌଣସି ଧାତବ ପଦାର୍ଥର ହବ, ସେ ଡଙ୍ଗା ପାଣି ଉପରେ ଭାସିବ ନା ବୁଡିଯିବ? ଡଙ୍ଗାଟି ବୁଡିଯିବ। ତେଣୁ ଏ ଭବ ସାଗରରୁ ପାରି ହବା ପାଇଁ ହେଲେ ଯୋଉ ଅସଲି ଡଙ୍ଗାଟି ଦରକାର, ସେ ଡଙ୍ଗାଟା କାଠରେ ନ ହେଇକି ପଥରରେ, ଲୁହାରେ, ସୁନାରେ କେମିତି ହେଇଥାଏ? ତେଣୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ସ୍ୱୟଂ ଶ୍ରୀ ବିଗ୍ରହ ଏ କଥା ପ୍ରମାଣିତ କଲେ ଯେ ଭବ ସାଗରରୁ ପାରି ହବା ପାଇଁ ହେଲେ ଏକମାତ୍ର କାଠର ଡଙ୍ଗାଟି ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଆଉ ସେ କାଠର ଡଙ୍ଗାଟା ମୁଁ ସ୍ୱୟଂ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ। ତେଣୁ ଆସରେ ଆସ, ନାମର ଆହୁଲା ଧରି ମୋ ଭକ୍ତିର ଡଙ୍ଗାରେ ଉପବେଶନ କର, ମୁଁ ତମକୁ ଏ ପାରିରୁ ଆର ପାରିକି ଆପଣ ନାମକରଣ କଥା ଭାବନ୍ତୁ। ଆଜିକାଲି ଯାହା ପାଖରେ ବଳ ଅଛି, ଓଡ଼ିଆ ଲୋକ କଥାରେ ଆପଣ କଣ କହିଲେ ଯେ ଜୋର ଯାର ମୁଲକ ତାର। ଯାହା ପାଖରେ ଶକ୍ତି ଅଛି, ଯାହା ପାଖରେ ସାମର୍ଥ୍ୟ ଅଛି, ଯାହା ପାଖରେ ବଳ ଅଛି, ଏ ସବୁ କଥା ତାର। ଜୋର ଯାର ମୁଲକ ତାର। ତେଣୁ ମହାପ୍ରଭୁ କଥା କିନ୍ତୁ ଓଲଟେଇଲେ। ବଡ଼ ଠାକୁରଙ୍କର ନାଁ କଣ? କହିଲେ ବଳଭଦ୍ର। ଯୋଉଠି ବଳ ଅଛି ସେଇଠି ଭଦ୍ରାମୀ ରହିବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଆଜିକାଲି ବଳ ଆସିଗଲେ ନିଜ ଭିତରେ ଅହଙ୍କାର ସୃଷ୍ଟି ହଉଛି ଯେ ନେତ୍ର ଦେଖଇ ଯାହା ଚଉଦିଗର ସେସବୁର ଅଟଇ ମୁଁ ଅଧୀଶ୍ୱର, କାରଣ ମୁଁ ବଳବାନ। ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ଯୋଉଠି ବଳ ସେଠି ଅହଙ୍କାରର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ସେ ବଳ ନିରର୍ଥକ। ଯୋଉଠି ବଳ ସେଠି ଭଦ୍ରତା ରହିବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ସେଥିପାଇଁ ବଡ଼ ଠାକୁରଙ୍କର ନାଁ ହଉଛି ବଳଭଦ୍ର। ଠାକୁରାଣୀଙ୍କ ନାଁ କଣ? କହିଲେ ସୁଭଦ୍ରା। କହିଲେ ସୁଭଦ୍ରା କଣ? ଆଜିକାଲି ଯିଏ ସୁନ୍ଦରୀ ତା ଭିତରେ ଅହଙ୍କାର ଅଛି ଯେ ମୁଁ ସୁନ୍ଦରୀ, ମୋର ଚାହିଦା ଅଛି ସମାଜରେ। କିନ୍ତୁ ସୁଭଦ୍ରା ଦେବୀ ଠାକୁରାଣୀ ମା କାମ୍ପିଲ ବାସିନୀ କଣ ପ୍ରତିପାଦନ କଲେ? କହିଲେ ସୁଭଦ୍ରା, ଯିଏ ଉତ୍ତମ, ଯିଏ ସୁନ୍ଦରୀ, ସେ ଭଦ୍ରା ହବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ତାହା ହିଁ ତାର ସମ୍ପତ୍ତି। ମହାପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ କୋଳାଗ୍ରତ କରିବାର ଅପୂର୍ବ ମୁଦ୍ରାରେ ବସି କହିଲେ ସମସ୍ତେ ମୋର, ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କର। ଆଜି ବି ମନେ ପଡୁଥିଲା ବଳରାମ ଦାସଙ୍କର ସେ ଦିବ୍ୟ ପ୍ରସଙ୍ଗ। ଭକ୍ତଙ୍କ ପାଇଁ ମହାପ୍ରଭୁ କଣ ନ କରିପାରନ୍ତି, କଣ ନ କରିପାରନ୍ତି ମୋର ମହାପ୍ରଭୁ। ବଳିଆ ଦାସ ଠାକୁରାଣୀ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଟେରି ଟେରି କହି ଚିଡଉଥିଲେ ସିଦ୍ଧ ବଳରାମ ଦାସ। କହିଲେ ମାଲୋ ତୋ ବାପା ଲୁଣିଆ ଆଉ ତୁ ଟେରି। ମହାଲକ୍ଷ୍ମୀ କହିଲେ ବାରମ୍ବାର ଯେତେବେଳେ ପୁଅ ଠାରୁ ଟେରି ଶୁଣିଲେ, କହିଲେ ବଳିଆ ଦାସ ମନେ ରଖ, ତୁ ସବୁଦିନ ମତେ ଟେରି କହି ଚିଡଉଛୁ, ଆଜି ତତେ ଅଭିଶାପ ଦେଲି, ତୁ ଆଉ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ଶେଷ ସମୟରେ ମରିପାରିବୁ ନାହିଁ। ଯୋଉ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ଜୀବନ ଯିବ ବୋଲି ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଯୋଉ ଆଶା ଯେ ଦିବସେ ମରଣ ହବ, ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ଯିବ, ଭାଗବତ କାନ ଶୁଣୁଥିବ, ଏ କଥା ଆମେ ସମସ୍ତେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛୁ। ତେଣୁ ଏ ଇଚ୍ଛାକୁ ବଳରାମ ଦାସ ଯେତେବେଳେ ଚିନ୍ତା କଲେ, ଟେରି ବୋଲି କହିଲେ, ଅଭିଶାପ ଦେଲେ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ। କହିଲେ ବଳିଆ ଦାସ ମନେ ରଖ ବଳିଆ, ତୁ ଯୋଉ ଟେରି ଟେରି କହିଛୁ ଆଜି ମାର ଅଭିଶାପ ଘେନିବୁ। ମା କୁ କୌଣସି ପୁଅ ଟେରି କହେ ନାହିଁ, ତେଣୁ ତୁ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ତୋର ଜୀବନ ଯିବ ନାହିଁ, ତୁ ଅପନ୍ତରା ପୁତିଗନ୍ଧମୟ ଜାଗାରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବୁ। ଆପଣ ମାନେ ଜାଣନ୍ତି ବଳରାମ ଦାସଙ୍କର ଅନ୍ତିମ ସମୟରେ କୁଷ୍ଠ ରୋଗରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହେଲେ, ବ୍ୟାଧିଗ୍ରସ୍ତ ହେଲେ, ଆଉ ବ୍ୟାଧିଗ୍ରସ୍ତ ହେଲା ପରେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରୁ ବିତାଡ଼ିତ ହେଲେ। ଏଇଠି ବଳିଆ ଦାସ ଏକ ଚମତ୍କାର କଥା କହିଲେ,
दाढ़्यता भक्तिर अपूर्व निदर्शन। कहले माँ को पुओ थट्टा करिवार अधिकार रही। माँ को पुओ माँ को परिहास करि परिबो, किंतु अंतर रे भक्ति थिबा दरकार। मो कथा सुन, जदि मो अंतर रे तो प्रति सम्मान थिबो, मो अंतर रे तो प्रति जदि भक्ति थिबो, मो अंतर जदि तो प्रति समर्पण भाव थिबो, तोर महिमा प्रचार करिबा पाई जदि मो प्रतिनित्य कार्य करूथिबी, तो अभिशाप भूल प्रमाणित हब। मो श्रीक्षेत्र रे मो जीवन जीवन आउ टिके क्रोधान्विता हेले पड़ी जाती। सागर दुल्हड़ी कहले एडे बहप, मो अभिशाप फलवती हब नाई। हौ से कथा समय कहब। कालखंड रे समय चक्र रे समय गड़ी चली आग को आग। बलिया दास व्याधिग्रस्त होइचंती, श्रीक्षेत्र विताड़ित होइचंती। श्रीक्षेत्र अनति दूर रे एक अपंतरा पुतिगंधमय आवर्जनामय स्थान रे जाइके बसवास करुछन। केही पाखरे नाहंती। पोकमाछी भण भण होउछन। अत्यंत जंत्रणा जर्जरित शरीर, क्षताक्त रक्ताक्त शरीर, केही पाख पशु नाहंती। दुर्गंधमय परिवेश। मन उच्चाटित हैला मोर महाबाबूंकर। मु कहूतिली ना जे कालिया ठाकुर कोन न करि पारे भक्त पाई। निज पत्नी को विरुद्धाचरण करि पारन। जदि ओडिया लोक कथारे कुहा जाए, संसार किए बा अछि पत्नी को न डरी, किबा ब्रह्मा किबा इंद्र किबा हर हरि। पत्नी को संसार पति माने डरन। इठी डरिवा अर्थ नुहे, मुंड नुआई देले संसार रथ सुरुखुरु आगु गड़ी जीव। सेही भावर कथा है, पति पत्नी दाम्पत्य सुखर कथा है। जेतले एकता हैला, मन उच्चाटित हैला महाप्रभुंकर। केमिति अछि बलिया दास टिके देखि आसंतिली। दिने महाप्रभु सजबाज ही बाहरी पड़िले। पचारिले महालक्ष्मी, प्रभु एबे कुआडे जीव गमन करिवा हेबे ना? मु टिके बलराम दास को देखिया को जाउछि। बलिया को बहुत दिन हैला देखि नाही। बलिया तो देउळ आसीबार सामर्थ्य रे नाही। मु टिके जाई देखि आसीबी। मने पड़ी गला मांकर। कहले बलिया को अभिशाप देइथि। बलिया मो अभिशाप को भी खातिर करि नथिला। कहितला श्रीक्षेत्र रे मरिबो। आज तो बलिया श्रीक्षेत्र रे नाही। आउ टिके कटा घारे चून देई देई के आसे। केमिति सागर दुल्हणी लक्ष्मी विष्णु पत्नी घरणीर अभिशाप केमिति फलवती हब नाही टिके देखै देई आसे बलिया। महाप्रभु को कहिले बाहाना करी। कहले आपण जिवे मते टिके नियंतनी, मु भी टिके बलिया को देखिबा को चाहूछि। महाप्रभु तो चाहूतिले परोक्ष से। दुई जण जाक पहुंचिले श्रीक्षेत्र अनति दूर रे उपकंठ रे थिबा ग्राम, जोटी पाद देई हब नाही। भण भण गंध, व्याधिग्रस्त शरीर। पहुंची गले ठाकुर। कहले बलिया केमिति अछ ना? हटिया ठाकुर, तमे जेमिति रखिछ मु सेमिति अछि। तुमे ही मोर आसीबार कारण, तुमे ही मोर फेरिबार कारण। जेमिति रखुच रख, मु तुम पादे नै छिसर। हाथ जोड़ी देले। भो भो कांदुथिले, आखिरु झरुथिला धार धार लुह। महाप्रभु विषण्ण बदन। आहा मो भक्तर आज की अवस्था। एतिकी बेले महालक्ष्मी पचारिले। कहले बलिया मने पड़ुछि किछि? जेते बेले श्रीमंदिर जाउथिलो बारंबार मते टेरी टेरी डाकुथिलु ना? अभिशाप देइथि जे तू श्रीक्षेत्र रे जीवन जीवु नाही। तोर व्याधिग्रस्त शरीर हो जीव, जंत्रणा जर्जरित शरीर हो जीव, पुतिगंधमय आवर्जनामय जगार रहबु। सेया घटिला ना? तू कोन श्रीक्षेत्र मरी पारिलु? एडे बह पर से दिन कहूतिलु मोर अभिशाप फलवती हब नाही। कांदु कांदु टिके हसी देले बलराम दास। कहले आलो टेरी, मु भाबिथिली तू खाली टेरी बोली, एबे जानिली तू हुंडीटा हो। आउ टिके बाधिला महालक्ष्मी। कौन बलराम दास, शरीर रे जू नाही, एबे जीवु कि आसंता क्षण को जीवु से कथा ठिकड़ा नाही। आउ बंचिबार राहा नाही, तथापि बह पछाड़िनु मते हुंडी कहूचु। कहले हुंडी कहबिनी तते। कहलु कहलु श्रीक्षेत्र काहाकू कहंती ना? जोठी जगन्नाथ महालक्ष्मी रहंती ताकू श्रीक्षेत्र कहंती ना? आलो हुंडी, एबे जगन्नाथ लक्ष्मी कोठी अछंती ना? बे तो सामना रे अछंती ना? आउ श्रीक्षेत्र श्रीक्षेत्र नुह, एईटा श्रीक्षेत्र लहुंडी, एईठी जगन्नाथ महालक्ष्मी अछंती। देख मु प्राण त्याग कली कहि कि सेठी मृत्युवरण करदेले। पिंड प्राण छाड़ी गला बलराम दास।
ହେଜ ପଶିଲା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ କହିଲେ ଭକ୍ତଟିଏ କଣ ନ କରିବ। ଏ ଭକ୍ତିର ଶକ୍ତି କେତେ ଅପୂର୍ବ ଶକ୍ତି ଯେ ମୋର ଅଭିଶାପ ଯେ ଭୁଲ ପ୍ରମାଣିତ କରିଦେଲା। ବାସ୍ତବରେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର କାହାକୁ କହନ୍ତି? ଯୋଉଠି ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱୟଂ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ଅବତୀର୍ଣ୍ଣ କରନ୍ତି, ବିରାଜମାନ କରନ୍ତି, ତାହା ହିଁ ତ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ନା। ଆଜି ତ ଆମେ ବଳିଆ ଦାସର ଘରେ ଅଛେ, ଏଇଟା ହିଁ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର। ଆଉ ସେ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲା। ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବାର ସମସ୍ତ ପୁଣ୍ୟ ଲାଭ ହେଲା ବଳରାମ ଦାସଙ୍କୁ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ। ଏଇ ହଉଛି ଭକ୍ତିର ଶକ୍ତି। ସମସ୍ତ ଅସମ୍ଭବକୁ ଯେ ସମ୍ଭବ କରିଦେଇ ପାରନ୍ତି। ମହାପ୍ରଭୁ ମୋର କଣ ନ କରିଛି। ଆଜି ବି ମନେ ପଡେ ଏ ଭକ୍ତଙ୍କର ଦିବ୍ୟ କାହାଣୀ। ଏମିତି ଅଧ୍ୟାୟ ପରେ ଅଧ୍ୟାୟ ଆପଣ ଯଦି ଶ୍ରବଣ କରି ଚାଲିବେ ଏ ଭକ୍ତଙ୍କର କାହାଣୀ ସରିବ ନାହିଁ। ସମୟ ବଡ ବଳବାନ। ସମୟ ହାତ ଠାରିଲାଣି ଆଜିର ଅଧ୍ୟାୟ କେଇଠି ରଖିବା ପାଇଁ। ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଭେଟିବି ନିଶ୍ଚୟ। କିନ୍ତୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧରେ ନୂଆ ନୂଆ କଥା ଜାଣିବା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଜମା ଭୁଲିବେନି ଆପଣଙ୍କ ପ୍ରିୟ ଚ୍ୟାନେଲକୁ ଶ୍ୟାମ ଭିଜନ ଆରାଧନା ତରଫ ଲାଇକ୍, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଆଉ କମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ। ଶ୍ୟାମ ଭିଜନ ଆରାଧନା ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ।